नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भैया गर्मी एकदम छप्पड़ फाड़ के पड़ रहल बाटे, लोग बेहाल बा, परेशान बाटे। पूरी उत्तर प्रदेश में जहां लू के थपेड़ा से बेहाल बाटे लोग, वहीं पश्चिमी उत्तर प्रदेश में बारिश का दौर शुरू हो चुकल बाटे। मौसम विभाग के अनुसार गोरखपुर के भीषण लू घेर रखले बाटे। एजा अधिकतम तापमान 44 डिग्री दर्ज भइल, जोन के सामान्य से 7 डिग्री अधिक रहल। ये वजह बाटे कि एजा लू का प्रकोप बरकरार बाटे, जबकि सर्वाधिक गर्म जिला प्रयागराज रहे। एजा दिन का पारा 44 डिग्री रहे। बलिया वाराणसी के निवासी भी लू के थपेड़ा झेलत रहे लोग। सोमवार के भी पूर्वी उत्तर प्रदेश में लू का प्रभाव देखे के मिल सकेला। मौसम विभाग के अनुसार पश्चिमी उत्तर प्रदेश में आगरा, सहारनपुर, बिजनौर ए इलाका में बारिश के चलते पारा 40 से नीचे बनल रही। केंद्र द्वारा जारी आंकड़ा के मुताबिक गोरखपुर में रविवार का रात सर्वाधिक गर्म रात रहे। एजा का न्यूनतम तापमान 33 डिग्री रहल, जो उनकी सबसे अधिक रहल। बलिया में 32, प्रयागराज में 32, बस्ती में 31 डिग्री रहल। वाराणसी, लखनऊ, कानपुर, बरेली में 30 या ऐसे अधिक तापमान रहल। मौसम विभाग द्वारा कई इलाका खातिर येलो और ऑरेंज अलर्ट जारी कल गई बाटे। आजमगढ़, मऊ, बलिया, देवरिया, गोरखपुर, संत कबीर नगर, बस्ती, अम्बेडकर नगर और आसपास के इलाका में भीषण लू के लेके अलर्ट जारी कर दिया गई बाटे। 19 से अधिक इलाका खातिर भी अलर्ट जारी कल गई बाटे। वहीं 25 से अधिक जिला में आधी बिजली के आसार जतावल गई बाटे। मौसम विभाग के अनुसार ये अलर्ट फिलहाल 21 जून तक खातिर बाटे। मौसम विभाग अगला 2 से 3 दिन में मानसून के बिहार तक पहुंचने का आसार जतौले बाटे। यदि ये आकलन सही भइल तो भैया हो सकेला कि एकरे बाद उत्तर प्रदेश का नंबर आई। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।